बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उमर पाछा मारवी कैद अची कई आहे। मारवी के पंहिंजा खाधा खायूं ॾिए पियो। उमर पाछा के मारवी पंहिंजो अर्ज़ पई करे दादा अमर इहो असां मारुनि जो शान मान न आहे। वाह साईं वाह, वादा बि कयो आहे। चए थो मले आई मारवी अची पवारी थी परेशान। आजू करे रखे हूं देखे खोल अरमान। किथे सांगी किथे संगार किथे पुछियूं किथे पहाड़ किथे वतन किथे वलहार किथे थारे तुंहिंजा थान। किथे मारू किथे मलीर किथे गांडियूं किथे गंढीर किथे खाड़ किथे खीर किथे सगर किथे सतन जा सामान। किथे मारू किथे मिट किथे भूंगा किथे भिट किथे चौरा किथे चिट किथे मेरा की बजवेरान। किथे वेड़ी का किथे वथाण किथे भागा किथे भाण। किथे चूड़ेलू किथे जान किथे मुखे की मेहमान। किथे थर किथे फर किथे फोर किथे फर किथे नाग करी पियो नुकसान। असी मारू धन धारी गची ख्वारी वल्लर मारू उते घोड़न जा नुकसान। ज़ुल्म ज़ोरी कई चोरी आली छिती छोरी हीअ बरबत मां सारे तुंहिंजा ज़ेवर कया जान। तुंहिंजा सिंगार भाई तलवार कीअं पाइल धनार खोधार कीअं मोती मरजान। हीअ मरू खे कीअं लाया लोरी कीअं लजाया छत वञी पवर परचाया तोखे चङो चवंदो जान। कहिड़ो आई कहिड़ो नालो अथई नाम निशान। कीअं जी न सिंध में तोरी सांगी रंजाया सुल्तान। अहिड़ी शक्ति संघारन सां तूं कॾहिं ॿुधी आहे कान। माण्हू छा ॼाणनि मारिन मां अन बागजनी जा मैदान। भागन जा भिटर ते मथे हन मकान उन सां तोजूं करी तूं धरे ॾिस पंहिंजो ध्यान। सारे मन संघारन खे चले मुंहिंजी जान। ओतण पाण लाथई मुंहिंजो मुंहिंजो हेॾो थो कई हैरान। किस्मत मुझे कैद करे रात यहाँ रोकी सिजलाई सांधी जो कई चंड बिचांडो की मुर्की नींद में आया तार तो कई पुले फाटल कंजरो वधा की बोकी छोड़ा की छपर में आओ कमर का लोकी बस रे सावण से